बलौदा बाजार के करही बाजार नदी रोड स्थित राम मंदिर में अयोध्या से आए अक्षत कलश को चार गांव से पहुंचे लोगों को वितरण किया गया, जिसमें सर्वप्रथम अक्षत कलश का पूजा अर्चना कर राम मंदिर की परिक्रमा की गई, जिसके पश्चात अक्षत कलश को ग्राम लालपुर, रामपुर, बिटकुली, ओटेबंद के लोगों को अक्षत कलश सौंपा गया। उक्त कार्यक्रम को संबोधित करते हुए शुभम वर्मा ने बताया कि आगामी कार्यक्रम अयोध्या में राम मंदिर प्राण प्रतिष्ठा का किया जाना है, जिसके संबंध में प्रत्येक गांव के प्रत्येक घर को आमंत्रण पहुंचाना है, साथ ही अक्षत कलश का वितरण करना है। व अरुण निषाद ने बताया कि गांव के मंडलियों व हिंदू समाज के द्वारा 22 जनवरी के कार्यक्रम के अनुरूप विभिन्न तरह के आयोजन की रूपरेखा तैयार की जाएगी, जिससे ज्यादा से ज्यादा लोगों तक जागरूकता पहुंच सके। ये 22 तारीख के जो कार्यक्रम है, वो सब ला तो अयोध्या तो नहीं जा सके, लेकिन अपन गांव ला ही अयोध्या बनाना है। अब गांव ला किसे करके अयोध्या बना सकथन? वो दिन हमन दिवाली मना के गांव में हमन अयोध्या बना सकथन। वो दिन नया दीपक जला के और घर में रंगोली बना के, प्रत्येक घर में भगवा ध्वज पहना के, भगवा ध्वज लगा के, ये सब हमन दिवाली के रूप में एक उत्साहपूर्वक हमन मना सकथन। हमर गांव ही अयोध्या बनाना है और वो दिन तो बहुत भीड़ रही। हमन ला मंदिर जाए के, अपन गांव के ही मंदिर ला राम मंदिर मानना है और वो दिन हमन ला 1 बजे सामूहिक रूप से हमन ला आरती करना है। बस यही है भाई। वो दिन 1 बजे हमर प्रभु श्री राम लला के पहला आरती होही, जेमा पूरा विश्व भर के मन। हमर मंडल में छह ठो गाँव आथे, जो अयोध्या में जो राम मंदिर के जो निर्माण होए हे, जेकर 22 तारीख को उद्घाटन होने वाला है, वो अक्षत कलश ला ना प्रत्येक गांव में मतलब पहुंचाना है और प्रत्येक गांव में पहुंचा के बाद